हिकिड़ो माण्हू जंहिंखे कोई कमकार न हुयो, बेरोजगार हुयो, संतन घटना ॿुधाई कि कोई कमकार न हुयो, ॾाढो परेशान थी वियो जीवन में, बस सोची हाणे त मां आत्महत्या कंदुमि, बस भैया मूंखे त रहणो ई कोन्हे, ना कोई कम तो मिले, ना कोई पैसो पाई आहे, न परिवार जो सुख मिलियो आहे, कुछ बि न आहे, बस नदीअ जे किनारे वियो, टपो ॾियण ई वारो हुयो। त उते छा ॾिठई त उन नदीअ में हिकिड़ो हंस हूंदा आहिनि न भाई, वो हिकिड़ो हंस की बगुलो जेको बि उन ॾिठो कि वो छा तो करे, मछली खे तो पकड़े। चओ हरे राम। ऐं संतन ॿुधायो कि अलॻि ॾाढे सुठे सुंदर तरीक़े सां पियो पकड़े, पहिरियों पंहिंजी चोच सां मछलीअ खे पकड़े जल में, पोइ मथे पियो उछाले। चओ हरे राम। मथे उछाले वरी उन ई चोच सां कैच करे। सम्झो था भाई, हिकिड़ी कला आहे सुठी, जीअं कोई माण्हू बॉल फिटी कंदो आहे, हिन ई हथ सां फिटी कंदो आहे, वरी हिन आहे भाई बढ़िया, उन ई चोच सां पहिरियों मछली खे ॻोल्हे पकड़े थो वठे, वरी फिटी थो करे, करतब थो ॾेखारे, वरी खाई थो वञे। वाह गजब जी ॻाल्हि आहे। अरे हिन हंस में भी कला है, तो मूं में भी तो कोई कला हूंदी। चओ हरे राम। मन में वीचार आयो, उनखे ॾिसी करे बस मां भी हाणे ईअं ई कंदुमि। चओ हरे राम। पर मछली उन न पकड़ी, उन छा कयो, हिकिड़ी लकड़ी खई बढ़िया मोटी, ऐं लकड़ीअ खे उहो पंहिंजे मुख सां पकड़े। चओ हरे राम। असां वटि बि त चोच आहे न भाई। चओ हरे राम। चोच ही त आहे भाई। श्री कृष्ण गोविंद। लकड़ीअ खे पंहिंजे मुख सां पकड़े, प्रैक्टिस करे, फिटी करे मथे, वरी उन मुख सां पकड़े वठे। त ॿ चार बार त हेॾे लॻो, केॾी महिल हेॾे लॻो, केॾी महिल मथे ते लॻी, केॾी महिल नक ते लॻी, पर धीरे धीरे कंदे कंदे उनखे पकड़ अची वई। हाणे पकड़े बढ़िया उछाले, वरी मुख सां पकड़े वठे। हाणे न इहा कला ॾेखारण शुरू कई बाज़ार में, हिकु जॻह ते बीह रहियो राम मंदिर वटि। चओ हरे राम। उते भीड़ भड़ाको वधीक हूंदो आहे भाई, त उते बीह रहियो, ईंदे वेंदे माण्हुनि खे उन्हनि सभिनीनि खे ॾेखारणु शुरू कयो। माण्हू ख़ुशि थी विया, हेॾी मोटी लकड़ी कीअं तूं पकड़े वठे भाई, वाह गजब। पहिरें ॾींहुं 100-200 रुपया मिलिया, ख़ुशि थी वियो, चई अरे वाह कमाई शुरू थी वई भाई, धंधो शुरू थी वियो। 15 ॾींहं ॿिया गुज़रिया, त हाणे हुन चई लकड़ी हटाए करे ॿियो कुझु करणो पवंदो, अपग्रेड करणो पवंदो भाई, हा न, बदलाव ज़रूरी आहे। चओ हरे राम। समय सां त बदलाव ॾाढो ज़रूरी आहे, कुछ नयो करणो पवंदो। लकड़ी हटाई, हाणे हिकिड़ी चाकू खणी आयो। चओ राम। बस हाणे त पहिरियों हुनजो बि अभ्यास कई, ईअं न थिए कल्ह को दुर्घटना थी वञे। उन में बि जेॾी महिल पको थी वियो चङी तरह, हाणे हुन चाकू सां उहो करतब ॾेखारणु शुरू कयो। ऐं कला काथों आई हुन में, हिकिड़े हंस खे ॾिसी करे। चओ हरे राम। बढ़िया करतब ॾेखारे, माण्हू ख़ुशि थियनि, पैसा वधंदा विया, हुनजी कमाई थींदी वई। हाणे त अञा धार वारी, तेज धार वारी कोई चाकू खणी आयो, नंढी सी तलवार खणी आयो, उन में बि करतब ॾेखारियो। ख़ूब माण्हू ख़ुशि थींदा, प्रशंसा कंदा, हुनजी वाहवाही कंदा। हिकिड़े माण्हू खणी पुछी वरितो चकर बाटा वारे, चई भैया एॾो बढ़िया तूं करतब तो ॾेखारे, ॾाढो सुठो, तोमें छा त कला आहे, कंहिंखे त हिम्मत न थींदी आहे हीअं चाकू पकड़ण जी, तूं त मुंहं सां थो पकड़े, वरी उछाले थो, वरी मुंहं में ई थो पकड़े वठे, कमाल आहे भाई, तोखे भउ न थींदो आहे? चई छाजो भउ, हेॾो बढ़िया मां पको थी वियो आहियां, अभ्यास कयो थी। चई तुंहिंजो गुरु केरु आहे, कंहिंखां ॾिसी करे तूं सिखियो आहे? चओ हरे राम। कीअं ॿुधाए कंहिंखां सिखियो आहियां? ओॾी महिल अहंकार, चई गुरु छाजो, कोई गुरु वुरु कोन्हे मुंहिंजो। चई मतलब? चई मूंखे पाण ई अची वई आहे देन, पाण ई मां कोशिशि कई आहे, पाण ई सिखियो आहे, मुंहिंजो कोई गुरु थोड़ी आहे, अहिड़ी कला हूंदी कंहिंमें? चओ हरे राम। हिते अहंकार। चई अच्छा तूं पाण सिखियो आहे, तुंहिंजो कोई गुरु कोन्हे? चई मुंहिंजो कोई गुरु कोन्हे, कोई बि न, मां कंहिंखे ॾिसी करे न सिखियो आहियां, पाण ई सिखियो आहियां सभु, मूंखे सभु ईंदो आहे, हा मां ई कयो आहे, जेकी महिनत आहे मुंहिंजी आहे, ॿियो कंहिंजी कोन्हे, सभु मुंहिंजो ई आहे। अच्छा, हाणे उन ई ॾींहुं हुन वरी हिकिड़ो करतब ॾेखारियो, फिटी कई पंहिंजी उहा चाकू धार वारी, उहो सिधो मुंहं में आई कोन, नक ते लॻी। चओ हरे राम। नक ते लॻी त छा थी वियो भाई, न कटा? चओ हरे राम। नक कटजी वियो। जीअं ई धार लॻी त ओॾी महिल ई अहसास थियो कि भाई मुंहिंजो बि त गुरु हुयो, जेको मां सिखियो आहियां। चओ हरे राम। उनखे चवण में शर्म आई कि हंस खां सिखियो आहियां। हंस खे ॾिठो,
अहंकार हुयो कि मां सभिनीनि खां वॾो आहियां, मूंखां वॾो कोई आहे ई कोन, मुंहिंजो कोई गुरु न आहे, मां ई गुरु आहियां। हा हा, जाते इहो जंहिंजे मन में अची वियो कि मां ई गुरु आहियां, बस उते गड़बड़ थी वेंदी। चओ जय श्री कृष्ण। गुरु ठहण खां पहिरियों असां सेवक त बणिजी वञूं, शिष्य त ठही वञूं भाई। शिष्य ठही वियासीं, उहो ई खोड़ आहे, उन खां वॾी कोई बि पदवी खपे ई कोन, उहो ई सभिनीनि खां वॾो पद आहे। तॾहिं सतगुरनि लिखियो आहे, सेवक को सेवा बणे आए, हुकुम बूझ परम पद पाए। सभिनीनि खां ऊंचे में ऊंचो पद मिली वेंदो आहे अगरि कोई सेवक बणिजी वञे त। हिते रेस हली रही आहे हिन संसार में, कहिड़ी? सेवक ठहण जी न, गुरु ठहण जी। चओ राम। गुरु त उहो ई ठही सघंदो आहे जेको पहिरियों पक्को शिष्य त ठहे, सेवक त बणिजी वञे। चओ हरे राम।